तो सही से बता, बता, बिहाव करत सियान ला देखे रहे? देखे रहे? मया प्रीत बात न तो। पहिली का रहय, सियान मन ह चुन के आय अउ जेला कहि देथे फाइनल रहय। वइसने रहय का? वइसने रहय। हमर दाई मन के जमाना में वइसने बताय कि हमन देखे नइ रहन कथे। कई झन तो ये बताय बस पेट ले जनम मिले हे, तिहां रिश्ता फिक्स हो जाय। वइसने कथे। अब सोच, ओ जमाना में घलो माता सती जेन सतयुग में अपन पसंद के दूल्हा चुनिस, जहाँ सियान के चलथे, वहाँ माता सती अपन पसंद के दूल्हा चुन के अपन बाप ला बताइस कि मोर बर मोर घर वाला मिल गे कहिस। राजा दक्ष खड़े खड़े विरोध करत कहिस, बोले, "सब चीज ठीक है बेटी, अच्छा है, शादी करना चाहता, जवान हो गया, ठीक है, करना चाहिए, लेकिन अगर शादी करना है, बने सन दमांद खोजे, शंकर में कुछ नहीं है, वो दमांद देखना है, विष्णु कस देख, चलही, वो दमांद देखना है, ते कामदेव असन देख, चलही, वो दमांद देखना है, इंद्र असन देख, चलही। ये शंकर के अंदर कोई क्वालिटी नहीं है, ते वो शंकर ला पसंद करना चाहत हस, जेकर कर ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर कर कहीं नहीं है, तेकर संग शादी करे बर झपाए परे। अउ टेंशन वेंशन छोड़, बने सन खोजबो, अउ ते निश्चिंत रहा। अउ माता सती अपन तरीका समझिस राजा दक्ष, लेकिन माता सती नइ समझिस, पल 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 रोए चालू, अउ का रोइस, कुरिया म दौड़त दौड़त घुसर गे। राजा दक्ष के दिमाग अउ खराब, अब कइसे करे जाए? ओकर सहेली मन ला बला के कथे, "अंदर जाओ अउ सती समझाओ, अउ समझा के तुम्हर शादी कैंसिल करवाओ।" अंदर में गिस, होशियारी मारे बरोबर भर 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 भर। अंदर में जाए के बाद माता सती समझा समझा तो ओकर सहेली मन कहाथे, "मत कर बहिनी बिहाव ल, काबर ते शंकर से शादी करूं कहात हस ना, वो शंकर के ना घर नहीं है, ना दुआर नहीं है।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, कइसे पोछा लगा के टेंशन खतम।" गलत कहाथे? एक नंबर किहिस का। फेर किहिस, "मत कर बहिनी बिहाव ल, काबर ते शंकर से शादी करूं कहात हस ना, वो शंकर के घर चल देबे नहीं, ना बर्तन नहीं है, भाड़ा नहीं है।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, बर्तन मांजे के टेंशन तुमन ना खतम खतम कहा, कहीं बुता तुम्हर मन करा।" उसने भर बोलो, फेर किहिस, "मत कर बहिनी बिहाव ल, काबर ते शंकर से शादी करूं कहात हस ना, वो कपड़ा पहिनथे नहीं, ते कपड़ा सालों साल नइ कचाय।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, कपड़ा काचे के टेंशन खतम।" आखिरी में फेर किहिस, "मत कर ना वो, काबर ओकर घर लट्टू तक नहीं है।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, बिजली बिल के टेंशन, शादी करूं ओकरे संग, that's my choice, only one piece Shankar भगवान।" सात भांवर किंजरिन शादी करिन अउ शादी करे के बाद अपन बाप ला बताइस, "काकरो बर काकरो पति कइसनो हो, मोला फरक नहीं पड़े, पर हाँ, मोर बर मोर घर वाला 16 आना हे, मैं 16 आना गुन देख के बिहाव करे हंव।" अच्छा, माता सती 16 आना गुन देख के बिहाव करे। अतका कन दाई मन बइठे हो, जेकर जेकर शादी होगे, तेकरे तेकरे मन से निवेदन, काकर काकर घर वाला 16 आना हे, हाथ उठाओ। त पूरा चेतु, अच्छा, एके झन तुमरे हे, तुमरो हे दू झन। नहीं, सबके मत बता, तोर भर ला बता, सबके जाना सकते हैं, तोरे भर ला जानते हैं। एक अउ दू, त तुमरो घर तीन, त बाकी तुम्हर घर चार, त बाकी सब 17-18 वाला हे। सबके घर वाला 16 आना थे गा, स्थिति परिस्थिति बदल देथे, बात बात हे, पर भगवान शंकर चयन करिस 16 आना गुन देख के, त शंकर भगवान वो साधारण नोहे, ये साधारण नोहे। आप ला मालूम हो कि जब हमन आरती करथन, कोनो भी आरती करन, त आरती करे के बाद संस्कृत में एक ठन श्लोक गाथन। काय श्लोक गाथन? कपूर जला जला गाथन। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। पहली चीज ये लिख के रखना, ये कपूर जलाए के मंत्र नोहे। ये कपूर जलाए के मंत्र नोहे। बोले, का हे? ये शंकर भगवान कोन हे, तेला बताए के मंत्र हे। बोले, कोन हे? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला, जेकर अंदर छल, कपट, द्वेष कहीं नहीं हे। भगवान शंकर वो हे, भगवान शंकर वो हे जे दया के निधान हे, भगवान शंकर वो हे जे करुणा के सागर हे, भगवान शंकर वो हे जे दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी ले, भगवान शंकर वो हे। हमन अपन परिवार बर जहर नहीं पी सकन, पी डरबो? नहीं पी सकन जी, कोई नहीं पी सके, पी डरबे? के दे राखे खाना तुमन? अइसे हो कि अइसे? दू झन हे। त एला करते में डर्रा गे ना, तीसरा घलो हे का कहिके। त दू देरानी हे, बड़े ते छोटे हे? ते छोटे हे, त बड़की हवे। वो बइठे ते हरे। त तोर जेठानी तोला कीटनाशक दवाई पीबे नहीं कि पीबे? नी पिए, भमार फेंक दी का? अब फेंकी, फेंकी, लाइट लग बोल, हम तो टोटल मसक दी। हाँ, ना झपा के। यूं नहीं। कर दिया, का आएगा? कोई काकरो बर कोई रिस्क लेना नहीं चाहे। हम नहीं पियन काकरो बर, ते पीबे? रामायण बंद कर दी, लेकिन नहीं पिए। हालांकि इनका कोई नहीं पीना चाहे, पर भगवान शंकर वो देवता हे, जो दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी दे। और शायद शायद यही कारण होही कि आज पूरा छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा अगर काकरो पूजा होवत हे त शंकर भगवान के, है नहीं का? सबसे ज्यादा पूजा अगर काकर होवत हे त शंकर भगवान के। त ज्यादा दिन घलो नहीं होय, 2-3 साल होत हे बस चलत हे। अउ ज्यादा दिन नहीं होय, 2-3 साल होत हे। कब ले? कब ले? त शिव महापुराण पहले नहीं रहिस हे। प्रदीप मिश्रा महाराज आहे तब ले। अउ मिश्रा महाराज के बाद में देखे हो, वो गांव गांव नहीं, पानी रोके वाले पलपला फूटे। कहाँ रोकोथे भगवान कसम, ये रोकोथे तीन लोटा, ये रोकोथे पांच, ये रोकोथे एक। अब हम रोके चलत हे, अब अतका रोके कि शंकर भगवान पर टेंशन में राहत होही। रोज के रोके पर टेंशन नहीं होही का? रोज के रोकोई, अउ जब रोकोई चालू होइस, एक चीज देखे, जब पहली बार, अच्छा, ये चालू होइस ना, कदे कल होइस जानता हो, ये छुरिया का एक गांव है, हाले कोसम। जब हाले कोसम पहली बार मिश्रा जी के आगमन होइस, तब मैंने के मन बताथे बड़ भीड़ रहे कथे, तो आयोजक समिति के संग इसने गोठ बात होत रहिस होही, तो महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमार पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे, तो कदे मन करथे, कदे मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे? दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियल लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दार लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" तो मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" तो छत्तीसगढ़ में फोकट के चलथे, नहीं चलथे, पूरा चलथे। कैसे? चाउर मिलत हे, पैसा दे दो, का कर? फोकट में झोंक फोकट भर कहा। चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के शक्कर सतराम खात हे आधा के, काला फोकट के। कभू कभार बोलथा, लेकिन तोर बोले में फंसा नहीं परत, भगवान कसम। तोर दिमाग ला समझाना ना, 17 मतलब आधा। चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के शक्कर सतराम खात हे आधा के, लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे फोकट में, मध्यान्ह भोजन के खाना मिलत हे फोकट में, सियान होके तन पेंशन मिलत हे फोकट में, माईलोगिन मन 1-1 हजार झोंकत हो। तो फोकट हो, वो महा फोकट है वो। फोकट ही नहीं, वो महा फोकट है। त मैं कभू कभू सोचथंव, जब सरकार ह एकर मन बर महतारी वंदन ला बनाइस होही, जब सरकार एकर मन बर महतारी वंदन ला बनाइस होही, त हमन पुरुष मन तो घलो वोट दे हन का? हमन तो चपके हन ना। त जब एकर मन बर महतारी वंदन बनाइस, त हमरो मन बर एकाध ठन महतारा वंदन नहीं खोलतिस जी? अरे नहीं खोलिस, ज्यादा एमन ला 1-1 हजार देथे, एमन ला 500-500 देतिस, चलतिस, फिर नहीं, एमन ला 1-1 हजार देवत हे फ्री फ्री में, अउ ये बेचारा मन 80 लेवत 90-90। हाँ जी, चलत हे, त मिश्रा जी कथे, जब अतका तक फोकट चलत हे, त एक ठन फोकट ला अउ जोड़ो, बोले का? एक लोटा जल, सारे समस्याओं का। अउ अतका पानी रोकोई हे प्यारे, जे पानी रोके के सीमा नहीं है। जिंदगी में जे मंदिर जाना पसंद नहीं करे, आज मंदिर जाके देखा। धन्य हो प्रदीप मिश्रा जी महाराज कि कम से कम गांव गांव मंदिर बनिस। कभू जे मुड़ी झुकाना पसंद नहीं करे, कम से कम शंकर भगवान के दुआरी जाके झुकात हे। पर एक निवेदन कर दे मोर तमाम मैया मन से, जतका कन बैठे हो, रोज रोको पानी, लेकिन हाँ, पानी कैसे रोकना है, समझ लेना। तोर घर के सास एक गिलास पानी बर तरसत हे, बोले, "एक गिलास पानी पिया के औकात हमर नहीं है," अउ ते भला भला शंकर भगवान पानी रोके जात हस, याद रखो तो पथरा नहीं मिले, लिख के रख लगा के बैठे बैठे। भाई, तोर घर के सास एक गिलास पानी पिया अउ एक आध दिन बाद जाए, फिर शंकर भगवान जात रोको, तो ये पानी रोकना सार्थक है, तब रोको, नहीं मत रोको। का मतलब आडंबर करत हो? तोर घर के सास अउ 10 आंसू रोवत हे, अउ देव कर जा शंकर भगवान का नहीं मिले, वो नहीं मिल सके, अउ नहीं मिल सके। देखा सके कोनो कवि कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पथरा के भीतरी देवता देख सकत हन। अउ प्रमाण क्या है? हम वो सनातनी है, यकीन नहीं होय नहीं। कल यात्रा बर गोल्डन धर के जाहू, बर रुख के नीचे मड़ा देना, बंदन लगा देना, भगवान कसम 3 दिन बाद नरियर फूटे चालू हो जाही। होही नहीं? हमन देवता मानथन। कण कण रज रज में, हर कण कण में, हर जगह जगह में, बोले जड़ चेतन जग जीव सब सकल राम मैं जानी, बंदौं सबके पद कमल सदा जल जू पानी। और ऐसे विश्वास से भरे भगवान शंकर जो रामायण में राम देखने के लिए, रामायण में राम, अब कैसे दिखथे वो भगवान शंकर? जात हे माता सती संग जाके भृगुनाथ बड़ा जोरदार के बोले का। सुन हरि मंगलम, चांदी नहीं मांगो प्रभु। एकर कन कुचरहू, नहीं तो मोला जमा के कुचरहू हो कथो। ठीक है, चल दोनों हाथ से उठा के, बढ़िया, चल। राधे राधे। ये का हे? त ते मोर शौक था, त मोला दुलाय कथस। ए दुलही में कथा। एक दाढ़ी में छै बेचारा, इसे छड़िया नहीं सकती, इसे छड़िया। चलो, चलिए, राधे राधे। चलिए, वन, टू, थ्री, फोर। ले, ले, ला, ला, ला। हो गे नहीं, ताला बजा दो। बाजा बंद मतलब ताली बंद। बाद में बजाओ नहीं का? बाद में बजाओ। बोल सियापति रामचंद्र की जय। जिंदगी भर सेवा तोर मांगंव, हे राम राम, ये जिंदगी भर सेवा तोर मांगंव। और जो राम चरणों की सेवा मांगकर घर से जब निकले, कैलाश से यात्रा हुई उनकी, तो कथा यात्रा कहाँ पर पहुंची? तो शंभु गए कुंभज ऋषि पाही। अब एक समझना, वो जेकर कर जात हे कोन हे? कोनो मन किसे कुंभज कर जात हे, कुंभज हरे कोन? त अलग-अलग शास्त्र के अलग-अलग कहना हे। कोनो कर मत कुंभज ओला कथे जे हड़िया के अंदर ले पैदा होय। तो हड़िया के अंदर ले कैसे पैदा होइस होही, तो वही मन जाने, पर हम नहीं जाना। ये शास्त्र इसमें किहिस। कोनो मन किहिस जे हड़िया बरोबर दिखथे, ओकर नाम कुंभज। कोनो मन कथे एकर नाम हे कुंभज नहीं, एकर नाम अगस्त हे। त कदे सही हे, कदे गलत हे, कोई समझना। जैसे कुंभज के शाब्दिक अर्थ समझबो। कुंभज, कुंभ थन अज। कुंभ मतलब घड़ा, अज मतलब छोटे। हड़िया देखे हो? इको कम कर भैया। हड़िया देखे हो? हड़िया देखे हो? ओ हड़िया बरोबर नहीं, अतकिच बर रथे जेन लइका मन पोरा तिहार में खेलथे। का कथे ओला? चुकिया। चुकिया। अतकी बर रथे। भगवान शंकर कोन हे कि बोले अथाह ज्ञान के समुद्र हे, अथाह ज्ञान के समुद्र हे। अब वो अतका बड़े समुद्र ह नानचुन चुकी कर पानी मांगे जात हे, खबर हे। भाई, जब तोर घर में आके टंकी में पानी माढ़े हे, त ते पड़ोसी घर एक गिलास पानी मांगे जाबे का? नहीं जास। और भगवान शंकर की विडंबना है, जो जानते हैं और जानने के बाद भी किसी और के पास कथा सुनने चले जाते हैं। बोलिए, भगवान शंकर का बड़प्पन है। और शायद कोनो मन किहिस भगवान शंकर ज्ञानी हे, तो जाए जरूरत नहीं रिहिसे। और ज्ञानी कतका बड़ ज्ञानी हे, कतका जानथे, तेला समझना। कोनो पूछे भगवान शंकर का ज्ञान कतका, लेकिन कोनो शास्त्र में आज तक नहीं लिखे हे कि भगवान शंकर अतका जानथे। लेकिन हाँ, कल्पना की जा सकती है कि भगवान शंकर के पास ज्ञान कितना था। तो बताया जाएगा किससे कल्पना किया जाए? बोले, एक रावण से कल्पना करके देखो, जे एक रावण के जीवन में चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, एक रावण कर अतका ज्ञान, तो रावण ह शंकर भगवान के चेला हे, तो चेला अतका जानथे, तो सोच के देखो, ओकर गुरु कतका जानत रहिस होही। जब चेला अतका जानथे, तो गुरु कतका जानत रहिस होही। लेकिन एक चीज हे, वो जाने के बाद भी घमंड नहीं है और दूसरा के दुआरे जाके बैठ जाए। ये भगवान शंकर के बड़प्पन, वो समुद्र है, अब ये चुकी बरोबर है कि। अच्छा, अब कोनो मन किहिस एकर नाम कुंभज नहीं है, एकर नाम अगस्त है, तो यहू पुष्टि करो, अगस्त कैसे? आवाज ला खोलबे कनो। जैसे लइका मन से निवेदन कर दो, जतका कन लइका मन बैठे हो, सब झन मैगी खाथो, मैगी? हंसथे हो, मैगी खाथस? खाथो। कैसे खाथो? चम्मच में खाथो? ये मुंह में खाथे। नहीं, मतलब ते किस टाइप के चम्मच में खाथो, ते दे जान, हमन मुंह में खाथन ना जी, हमन मुंह। अच्छा, मैगी खाए बर ना पहले मैगी बनाए लगथे। कैसे बनाथन? कढ़ाई में बनाथन, हाँ या ना? हाँ, कढ़ाई में बनाए के बाद चम्मच में करके प्लेट में निकालथन, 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 निकाले के बाद कांटा वाले चम्मच धरथन, है नहीं का? कांटा वाले चम्मच धरे के बाद प्लेट के अंदर जो मैगी थे, मैगी के अंदर खुसेरथन, तहन दू तीन घाव लपेटथन, लपेटे के बाद मुंह में लेगथन। जब मुंह में लेगत रहिबे ना, त एक ठन घटना घटथे, मोरो सन, एकरो मन सन, तोरो मन सन घटत होही। जइसने मैगी खात रहिबे, त खात खात वो मैगी ला जइसने ते लेत रहिबे मुंह में ना, त खात खात एक ठन मैगी ओरम जाथे। गौर करे हो? है नहीं? खात खात एक ठन मैगी ओरम जाथे। अच्छा, जे ओरमथे, तेला कइसे खाथो? अइसे करके खा, हमर गांव कोनो अइसन टाइप के नहीं खाय। तुमन बने खाथो। हमर गांव में ओरम जाही त एक नंबर खाही। होथे नहीं? अइसे ओरमे तलिस में खाथे गा। ओरम जाथे एक बार, अइसे तो सट ले एक बार जाथे। कहे के मतलब ये कि अगस्त जी महाराज वो हे, जेन अगस्त एक समुद्र के सामने खड़े होके समुद्र के अभिमान ला तोड़े बर समुद्र ललकार के कहिस, बोले, "ऐ समुद्र, तुझे अभिमान है अपनी लंबाई, चौड़ाई और इस गहराई पर, तो याद रखना, तोर समुद्र के सारा पानी ला एक पसर म ना धर लों, अउ एक पसर के पानी एक बार में हवा तीर असन तीर के मोर पेट में ना भर लों, त मोर नाम अगस्त नहीं।" जइसने लइका मैगी ल खींचथे ना, वइसने अगस्त जी महाराज सप सप ले समुद्र के पानी सोंख दिस। समझ के देखना प्यारे, अगर भगवान शंकर ज्ञान का समुद्र है, तो अगस्त जी महाराज उस समुद्र को पीने वाले हैं। मतलब शंकर असन देवता ला कथा सुनाए बर साधारण नहीं, ओकर लेवल के टीकाकार चाहिए। अउ ओकर लेवल के टीकाकार अगर अगस्त हे, त समझना भगवान शंकर असन सुधी श्रोता बन के बइठिस। अब्बड़ अकन टीकाकार हे दुनिया में, जाना रहिस नहीं? बड़े बड़े ज्ञानी हे, जाना रहिस, लेकिन नहीं, अगस्त के पास गया और अगस्त के पास जाने के बाद राम कथा उन्हीं के मुंह से सुना गया। क्यों? क्योंकि उन्होंने कथा में राम देखा है। और मैं निवेदन करूं प्यारे, कथा में राम दिखथे कइसे? कुछ करे के जरूरत नहीं है। सात कांड के रामायण, बाल कांड से लेके उत्तर कांड तक, अउ रामचरित मानस के सातों कांड में से ना राम देखना हे त रामायण ला खोल के बइठ। बाल कांड पढ़बे, भगवान राम के गोड़ दिखही। अयोध्या कांड पढ़बे, भगवान राम के कनिहा दिखही। अरण्य कांड पढ़बे, भगवान राम के पेट दिखही। किष्किंधा कांड पढ़बे, भगवान राम के छाती दिखही। सुंदर कांड पढ़बे, भगवान राम के गला दिखही। लंका कांड पढ़बे, भगवान राम के मुंह दिखही। अउ उत्तर कांड पढ़े चालू कर देबे, भगवान राम के जटा मुकुट दिखही। सर से लेके पांव तक राम के दर्शन रामायण ला खोले सोई। बोल सियापति रामचंद्र की। प्रमाण हे, लेकिन खोजबो त आवा भगवान शंकर कइसन ढंग ले खोजिस, एक समझन एक भजन के भाव के संग। बोल सियापति रामचंद्र की जय। हिमांशी सिन्हा जी, सेजल सिन्हा जी, विनय सिन्हा जी, राम परिवार जी, आपका 21 रुपए का मुद्रा, बहुत बहुत धन्यवाद। बोल सियापति रामचंद्र की जय हो। हाँ, हाँ। ओ बड़ सुख मा पाए हन मानुष तन ला। संग वाला घर तेरा। आही बुलावा तोर अमली का संगी। बारी बारी सबला। हरि रामचंद्र की, बोल श्याम रामचंद्र की। श्रीमद् रामचरित मानस के बड़ा प्रमुख भाव ये कि शंकर भगवान जब कथा सुने बर गिन, ओकर परिचय लिखेन त बड़ा जोरदार परिचय। परिचय लिखेन त काय के बोले, शंभु गय, शाब्दिक अर्थ समझना। शंभु गय मतलब शंकर जात हे, ये शाब्दिक अर्थ हे। अउ संग में कोन जात हे? बोले संग सती जगत जननी भवानी, संग में माता सती जन आदि शक्ति जगत जननी जगदम्बा हे। अच्छा, परिचय के भाव देखना, शंकर भगवान बोले कि जुच्छा शंभु गय, अउ सती मैया बर संग सती जगत जननी भवानी, संग में आदि शक्ति जगत जननी जगदम्बा जात हे। तब माता सती बर अतका बड़े बड़े शब्द लिखिस कि आदि शक्ति जगत के देवी जात हे। त शंकर भगवान बर घलो लिखना रिहिस ना, शंभु, महादेव, भोलेनाथ, दीनानाथ, लिखना रिहिस ना, कुछ नहीं लिखिस। जुच्छा लिखिस, बोले शंभु गय, शंकर जात हे बस। कोनो मन पूछिस, अतका जोरदार परिचय लिखे महाराज, ठीक हे, माता सती के पद ला ऊंचा करके लिखे, ओकर सम्मान बढ़ा के लिखे, शंकर भगवान बर घलो लिखना रिहिस हे। पति पत्नी भेद काबर करे? तो गोसाई जी महाराज की मनुस्मृति की कथा कहती है, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। जिहां नारी मन के पूजा होथे, उहिचे देवता निवास करथे। अब एकर प्रमाण कइसे समझबो? कहीं रहा एक चीज तो हे कि देवता मन के युग में ना, पति मन के नाम से पहली पत्नी मन के नाम लिए जाए, अउ आज भी वो पत्नी के नाम से पति मन जाने जाथे। देवता मन के युग में इसने चले। कइसे? राम से पहले आज भी हमन सीता के नाम लेथन, सीताराम कथन। कहिथन? कहिथन। आज भी कृष्ण से पहली राधा के नाम लेथन, राधा कृष्ण कहिथन। आज भी शंकर के नाम से पहले गौरी के नाम लिए जाथे, गौरी शंकर कहे जाथे। आज भी नारायण के नाम से पहले लक्ष्मी के नाम लिए जाथे अउ लक्ष्मी नारायण कहे जाथे। मतलब ये चीज हे कि वो देवता मन के युग में पत्नी के पद ऊंचा रहा हे अउ पत्नी के पहचान से पति जाने जाए। अभी नहीं हे। कइसे नहीं हे? त तुम्हर चैतू खपरी म कोनो मास्टर हेवे? मत गोठिया न मोर बाप, अउ कोचक तो एला। का चाहत हस तें? का चाहत हस? लेकिन कुछ भी रहते, तेल रुकोस ना, भगवान कसम मैं प्रसन्न हूँ तोर से। मांग, का मांगबे ते। गोठियाबे भर मत कहा तो जी। ठीक हे, चल ले। चैतू खपरी मास्टर हवे? हवे। परेवाडीह घलो होही? होही। मास्टर ह मास्टरी करथे त मास्टर हे। ओला लइका मन ला कइसे पढ़ाना हे मालूम हे त मास्टर हे, कइसे टैकल करना हे वो जानथे त मास्टर हे। लेकिन ओकर घर के श्रीमती पांचवी फेल रहा हे, ओला हमन का कथन? भविष्य के सरपंच अस मोर बाप ते। अरे, मास्टर ह मास्टरी करथे त मास्टर हे, लेकिन ओकर घर के श्रीमती पांचवी फेल रहा हे, ओला हमन का कथन? मास्टरनी। डॉक्टर ला सूजी देके नॉलेज हे त डॉक्टर हे। ओला कते बीमारी में का दवाई देना हे मालूम हे। मैं टेबलेट दूं कि सिरप, जानथे त डॉक्टर हे। लेकिन ओकर करके श्रीमती एको कन नहीं पढ़े रहा हे। इहाँ का कथन? डॉक्टरनी। अच्छा, वो डॉक्टरनी सही डॉक्टरनी हरे का? नो हे। ओला पैरासिटामॉल के P नहीं मालूम। ग्लूकोज के झिल्ली कइसे दिखथे कबे ओकर मुड़ी कान चक्कर खा जाही। भगवान कसम खा तो ओला डॉक्टरनी कहिथन हमन। काबर? पति जे पद में हे, वो पति के पद के गुण भी कलयुग में पत्नी मिलथे, अउ पति के पद से, पति के पहचान से पत्नी जाने जाथे। वो जमाना में अइसन नहीं रहा हे, पत्नी के पद मिले, पत्नी के पहचान रहा हे, तब पति जाने जाए। अउ भगवान शंकर अतका घलो बुरा नहीं मानिस, निकल गे साथ में दू झन पति पत्नी में, भगवान शंकर माता सती। अउ जब निकलिन त बड़ा जोरदार किन गोसाई जी महाराज, सुनत कोन हे? बड़ा जोरदार एक चौपाई ना, जब ये गाने वाला हो, बोलने वाला, ये चौपाई पूरा कथा के मोड़ बदल दिस। कइसे? कि राम कथा मुनि बर जब बखानी, सुनि महेश परम सुख मानी। राम कथा मुनि बर जब बखानी, राम कथा मुनि बर जब बखानी। अच्छा समझना, एक बात तुमन बताओ, जे कथा ल मैं तुंहर मन कर कहत हों, ते कथा में कथा सुने बर के झन गे? जे कथा ल मैं तुंहर मन कर कहत हों, ते कथा में कथा सुने बर के झन गे? त तुमन ला घर वाले मन का मंगल ग्रह ल उतारे हे, आज भर सुनहूं कहिके? नहीं, भोग खाय देखथो, पता नहीं। जे कथा ल मैं तुंहर मन कर कहत हों, ते कथा में कथा सुने बर के झन गे? दू झन। कोन कोन? भगवान शंकर अउ माता, भगवान शंकर अउ माता सती, काला पार्वती। तोर बोले में घलो ठिकाना नहीं परत हे। अइसने में रामायण सुनत का जी? भाई, भगवान शंकर माता सती, लेकिन शब्द समझना, सुनत कोन हे? बोले, सुनि महेश परम सुख मानी, शंकर भगवान भर हा सुनत हे। त सोचो, पति पत्नी दोनों झन गिस होही, आगू में बैठिस होही, टीकाकार टीका करिस होही, त टीकाकार जब टीका करिस, दोनों झन बर किस होही, एक झन बर तो नहीं किस होही। अउ जब सुनना हे त दोनों सुनना रहिस, लेकिन एक झन सुनिस, दूसरा सुनबे नहीं करिस, त माता सती काबर नहीं सुनिस? इहीच में एकर उत्तर लिखिस कि माता सती ध्यान भटक गे कथे, ध्यान काबर भटके हे? लिखिस गोसाई जी महाराज कि पूजि ऋषि अखिलेश्वर जानी, पूजि ऋषि अखिलेश्वर जानी। वो ये कथे कि जब गिस कथे नहीं कथा सुने बर, प्रैक्टिकल समझो कइसे होइस कथे, जइसे जे महाराज ह गद्दी में कथा के बर बैठे रहिस हो, अचानक से ओकर नजर के सामने गेट में शंकर भगवान माता सती दुआरी में खड़े हे, अउ जब महटी में खड़े देखिस, त टीकाकार ला अपन आप में अच्छा नहीं लगिस कि बड़े जान देवता खड़े, मैं गद्दी में बैठे हों। त वो बेचारा का करिस, अपन गद्दी उतर गे, अउ गद्दी ले उतर के शंकर भगवान बड़े जान देवता के ओकर पाँव परे चल दिस। एक बात बताओ, तुंहर गांव को भागवत वागवत होय होही? होय। होय। कभू अइसे होय का कि कथा कहने वाले महाराज ह गद्दी में बैठे हे अउ हुरहा म ओकर नजर चले जाए कि सामने गेट में वीआईपी आदमी खड़े, कोनो सीएम, डीएम, do, collector वलेक्टर, यहाँ त्यों, जिला जनपद विधायक सांसद कोनो भी खड़े, त कथा कहइया महाराज ह अपन गद्दी ले उतर के वो वीआईपी आदमी पाँव परे जाथे का? जाही का? नहीं जाए। जब अभी के समय में कथा कहने वाला महाराज वो वीआईपी आदमी पाँव परे बर गद्दी उतर के नहीं जाए, तोर गरज हे ते आ, अउ ते पर, वो नहीं परे। लेकिन यहाँ उल्टा हो गे, कथा कहने वाला महाराज गद्दी उतर गे, अब उतरिस ते उतरिस, शंकर भगवान के तीर में गिस, वो तो ठीक हे, तीर में गिस ते गिस, शंकर भगवान के दंडवत प्रणाम करिस, अउ जब ये पाँव परिस, पहले पाँव पर देखिस कोन? एला पाँव परत देखिस कोन? कोन खड़े बाजू म गा? माता सती। जब माता सती पाँव परत देखिस ना, त ओहू बिचारी के गलती नहीं हे। वो बिचारी ये सोच के टीका सुने बर गे रहिस हे कि मोर पति सरपंच हे अउ जेकर कर कथा सुने ल गे हन ते कलेक्टर हे। उसने सोच के गे होही कि मोर पति सरपंच हे अउ जेकर कर कथा सुने गे ते कलेक्टर हे। लेकिन जब टीकाकार ला उतर के अपन पति पाँव परत देखिस, मन में भरम जाग गे। काय भरम? भरम ये कि जेला कलेक्टर कहत रहेंव ते सरपंच निकल गे, अउ जेला सरपंच कहत रहेंव ते कलेक्टर निकल गे। मतलब एक चीज हे, मोर पति ये टीकाकार ले ज्यादा जानथे। बस। मोर पति ये टीकाकार ले ज्यादा जानथे, तभे ये टीकाकार मोर पति पाँव परत हे। त ये अतकिच के भरम के चक्कर में मैं कभू-कभू सोचथंव, जब सती मैया लगिस होही कि ओकर घर वाले ज्यादा जानथे कहिके, त माता सती के एक ठन बूता करना रहिस हे। का बूता? बुता ये, अपन पति के हाथ ला धरना रहिसे, अउ हाथ ला धर के अपन पति ल कहना रहिसे, "चल जी, ये टीकाकार तोर पाँव परिस ना, मोर दिमाग ह काट करत हे, वापस जाबो, नंदी ल बला, फट ले बइठबो, ते आगू में बइठे, पाछू में बइठहूँ, दोनों झन वापस जाबो, कैलाशपुरा में पहुंचबो, जइसने पहुंचबो, ते कथा के बर गद्दी में बइठबे, मैं चटाई में बइठ के सुनहूँ, वो लस्कर लगे तो फट के बताबे, तोर बर गरम गरम पकवान फोर के लाहूँ।" कहना चाहिए अउ रेंगना चाहिए ना। नहीं रेंगिस, बइठ भी होगे। अब बइठिस ना, दू कारण से बइठे। पहला, पति प्रेम से लेगे, अपमान नहीं होना चाहिए, तेकर सेती। अउ दूसरा कारण, जहां बइठिस, बइठे बर आनंद नहीं हे या मन नहीं हे, त टाइम पास समझ के बइठ गे। मैं निवेदन कर देंव, जतका कन सुनिया में बइठे हो, अगर तुमन ला गोठियाना, तुम रेंग सकत हो, उठ के जा सकत हो, मोला कोई तकलीफ नहीं है। यहाँ पांच बैठे हैं, मैं उनको कथा सुनाऊंगा। अउ कोचक न मन का चाहत हो, मन पूछ मन ला। नहीं, तुमन चाहत हो का? नहीं, तुमन बोलहू ना, भगवान कसम, मैं सज्जा म बइठहूँ, बिना देखिए। वो नहीं सुधरे, बीच वाले नहीं सुधरे को। वो देव भगरा से नहीं समझे वो, हाँ, वो देवता खेलत ओकर दिमाग में। बोल सियापति रामचंद्र की जय हो। भगवान, अच्छा, माता सती हे ना, वो जानथे सब कुछ, लेकिन अतकीच हे, ओकर ध्यान भटक चुके, वो ये समझथे कि मोरे पति अच्छा टीकाकार हे, त अच्छा टीकाकार हे, ठीक हे, लेकिन अगर वहां गे हे, जेकर का सुनना हे, त पति लेगे त तहूँ ध्यान से समझ। लेकिन माता सती के एक विशेष गुण हे कि पति प्रेम से लेगे के ओकर अपमान नहीं करिस, वापस नहीं, तो बइठ गे हो। एकर सेती निवेदन करना, दो तीन चीज सीखना हे कथा म अतकी जान से। पहला, कभी भी आप कथा सुनने जाइए, कभी भी आनंद नहीं आए, मजा नहीं आए, ऐसे मजा वाली बात तो नहीं होना चाहिए, लेकिन अगर आनंद नहीं आए या सुने के मन नहीं करे, तो निवेदन हे दाई हो, अपन अपन जगह उठ दे करो, घर में जाके सूत जाया करो, लेकिन टाइम पास समझ के कथा नहीं बइठना चाहिए। सती मैया असन झर के भुंजा गे हमन मनखे हैं। ठीक है, दूसरा चीज सीखना, विशेष माता मन से निवेदन, कभी आपके पति अगर आप ला एक बार भी कहि दे, "चलो आज फलाना काम जोरदार कथा होत हे, बड़े जन महाराज आए, बड़े जन कथा पंडाल सजे हे, मस्त भंडारा लगे हे कथे, मस्त कथा सुनिया बड़ जन आथे कथे, त एक काम कर, चला दोनों झन कथा सुने जाबो।" अगर धोखा से भी अइसने कहि दिस, धोखा से भी, त याद रखना मैया, दुनिया के सारी काम छोड़ देना, दुनिया के सारा बुता छोड़ देना, पर पति के साथ के कथा सुने के यात्रा जिंदगी मत छोड़ना। हजार तीर्थ के यात्रा के पुण्य एक जगह मिलथे, जहाँ पति अउ पत्नी एक साथ बइठ के कथा सुनथे। बोल सियापति रामचंद्र की जय। बड़ा जोरदार लाभ हे। दूसरा चीज, मैं पुरुष मन से निवेदन करहूँ, जतका पुरुष वर्ग मन बइठे, कभी भी आप चार धाम के यात्रा करे शौक लगे, मतलब मैं ये नहीं कहत हूँ मत जाओ, जाओ, हमर देवता, हमर मंदिर जाना चाहिए, लेकिन हाँ, चार धाम के यात्रा के शौक अगर लगे तो एक काम करना, गांव अगर काकरो आकस्मिक मृत्यु हो जाए, काकरो मौत हो जाए, तो मरने वाला आदमी जब चार आदमी कंधा धर के घर से लेके शमशान घाट तक लेगे, तो एक काम करना भैया हो, दुनिया के सरी बूता छोड़ के 400 रुपये रोजी छूटे छूटे, लेकिन 3 घंटा समय निकाल के मरने वाला आदमी के पाछू पाछू रेंग देना, चार धाम के यात्रा करे जरूरत नहीं पड़ती। अतका पुण्य हे, का देवता नहीं हे ले बता तोर गांव में, सब देवता तोर गांव में। एक डहर जाबे छिंदराव मिलही, एक डहर जाबे तिलई छापर, एक डहर जाबे ठाकुर दिया, एक डहर जाबे सतबहिनी, एक डहर जाबे भैंसासुर, एक डहर जाबे त सहाड़ा देव, एक डहर जाबे गौरा चौक, एक डहर जाबे त कहीं न कहीं शंकर भगवान के ओकर बजरंग बली, ऐसे तैसे करके लास्ट में गांव के मेन सियान शीतला दाई। अतका कन देवता हमर गांव हे, लेकिन हमन दुनिया भटकत हन, ये भटकत हन। अउ काबर भटकत हन? हमन ला भटकाए जात हे, तेकर सेती भटकत हन। मतलब मैं ये नहीं कहत हूँ कि मंदिर मत जाओ, जाओ, हमारे आस्था का केंद्र है, जाना चाहिए, लेकिन पहले तोर गांव के देवता ल मना ले, तोर घर के देवता पहले खुश कर ले, ओकर बाद दुनिया के देवता का जाके नरियर फोड़बे। तोर घर के देवता रोवत हे, दुनिया में जा जाके ते आडंबर करत हस, कोई मतलब नहीं है। और शायद ये दुनिया में तो मोला एक चीज ऐसे लगता है कि कभी वर्तमान कलयुग की दृष्टि से कि शायद सबसे ज्यादा जलनखोरी अगर काकरो अंदर हे, त मनखे के अंदर। नहीं का? अभी कलयुग में सबसे ज्यादा जलनखोरी अगर कोई हे, त मनखे। कैसे? रामायण वाले मन बर रामायण वाले मन जलत हे, एकर साउंड अब्बड़ चलथे कि दूसरा साउंड वाले मन जलत हे, ओकर हार्वेस्टर अब्बड़ धान लुथे कि खेतहा वाले मन जलत हे, सास बहू बर जलत हे, बहू सास बर जलत हे, देरानी जेठानी बर जलत हे, जेठानी देरानी बर जलत हे, बड़े छोटे बर जलत हे, भाई भाई बर जलत हे, मतलब जलत हे, कोई नहीं बचिस, पड़ोसी पड़ोसी बर जलत हे, लेकिन जलत हे। अच्छा, अतका कन परिवार टीम रामायण सुने बर बैठे हो, एक आध झन कोई हे जे ईमानदारी से हाथ उठा कह सके, मैं काकरो बर नहीं जलों के, ले तो उठाओ। जे लगथे कि मैं काकरो बर नहीं जलों, ते मन हाथ उठाओ, कथों गा, ते बर नहीं जलस, बने करत हस। अउ ओती के मन ह, ते ईंटा राखथस का? हाथ ला हवे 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 टांग, निकमत टांग। मतलब जलथस ते, बने करथस। तहूँ तोला नहीं जमत हे का दाऊ? तहूँ नहीं जलस, बने करथस। त निवेदन करत हंव, जे मन ला लगथे कि मैं नहीं जलों, ओकर मन से मैं निवेदन कर देंव, जे मन जले नहीं, ते मन गुंगवा मारथे। हाँ, जे मन जले नहीं, ते मन गुंगवा मारथे। काबर? लास्ट में जलना हे और सब जल रहा है प्यारे। और शायद याद रखना प्यारे, इस 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार और सबसे घटिया अगर कोई हे, त मनखे। अभी त मैं नहीं हूँ, सब झन हे, कमीज बार कौन के अंदर? वही तो लगता हूँ। सबसे कपटी, सबसे बेकार, सबसे घटिया कोई हे, त मनखे। कैसे? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन होगे पड़ोसी ला। नहीं हो हे? ट्रैक्टर लेथे वो, हार्वेस्टर लेथे वो, टेंशन होगे पड़ोसी ला। त मैं ये कहता हूँ, तुम्हारे गांव मड़ई होथे, मड़ई होथे, एक काम करना, वो पड़ोसी का चार पांच हार्वेस्टर लेना, तुमन अपन गांव मड़ई में जाना, अउ मड़ई में जाए के बाद चार पांच ठन पोकलेन ले लेना, प्लास्टिक वाले का ले लेबे, कहीं नहीं हो, ओकर हार्वेस्टर धान लुए जाही नहीं, जैसने धान लुए जाही, ओकर खेत के दमका ढकन देना, सरा रा रा फिरी फिरी जा, ना रहेगा बांस ना बजेगी। इतना कपटी हन हमन। हमर मन ले अच्छा गरवा मन हे, जे गाय अगर पेरा खात हे, अउ पड़ोसी घर के गरवा कर रेंगत रेंगत जात ना, धुरिहा ले चिल्लाथे, "आ, अउ खा।" मालिक ह पेरा ल कहाँ लेथे, मालिक जाने, फेर ते आ अउ खा। हमन अकेले खाएंगे, भले खा खा के रेंग देंगे, लेकिन दूसरा को नहीं देंगे। उसने हे ना मना। अब कतका घटिया कि जानथो मनखे ला, सूरा जानथो, सूरा, सूरा का? सूरा ले ज्यादा बेकार हे कथे मनखे। सूरा ले, त के प्रकार के सूरा जानथो तुमन? के प्रकार के जानथो? दू प्रकार के। कौन कौन से? गांव वाले, जंगल वाले। हाँ, ठीक कहा था। त जंगल वाले ल बरहा कथे, गांव वाले ल मरहा कथे। हे नहीं का? जंगल वाले ल बरहा कथे, गांव वाले ल मरहा कथे। तुमन दू ठन सूरा जानथो, मैं तुमन ला चार ठन सूरा बतात हूँ, गिनो। पहला सूरा कुकरी, पहला सूरा कुकरी, कैसे? टुकना में ढकाए कुकरी ल पहाती 4 बजे ढील दे अउ ढीले के बाद गांव गली में छोड़ दे। भगवान कसम, पहाती में गली में रेंगत रेंगत नहीं, ठोनक ठोनक के पूरा कचरा साफ कर देथे और गंदगी साफ। दूसरा सूरा मछरी, तरिया के पानी गंदा हे, गंदगी साफ करना हे, मछरी ढील दे, तरिया के पूरा गंदगी साफ कर देथे। तीसरा सूरा स्वयंसूरा, फिर गांव के नरवा ढोरगा तरिया परिया साफ में ढील दे, अरिया परिया साफ साफ कर देथे। और चौथा सूरा सबसे खतरनाक, का? का? काला बरहा मनखे, बरहा ल बदनाम मत कर, मनखे। चौथा सूरा मनखे, पहला सूरा कुकरी, गली साफ करथे, दूसरा सूरा मछरी जे तरिया साफ करथे, तीसरा सूरा सूरा जे परिया साफ करथे, और चौथा सूरा मनखे, ये तीनों झन ला साफ करथे। हे नहीं का? चौथा सूरा मनखे, ये तीनों झन ला साफ करथे, न कुकरी बाँचे, ना मछरी बाँचे, ना सूरा बाँचे। वाह रे सूरा हो, एक नंबर नहीं हे हमन। अच्छा हन ओकर बाद भी, मतलब ओकर बाद भी हमर मन म गोसाई जी मन लिखिस कि बड़े भाग मानुष तन पावा, धन्य हे वो सूरा जे कम से कम अपन अनुशासन नहीं छोड़े। और ओकर सेती ना आज के समय में दू लइका वाले दाई ददा मन टेंशन में हे। दू लइका वाले दाई ददा टेंशन में, एक कुकरी 10 लइका, कोई टेंशन नहीं। घूमो रे, वो गली गली में घूमत हे। एक ठन सूरा के 21 लइका, कोई टेंशन नहीं। घूमो रे, वो लइका मन अपन माँ का पीछू पीछू घूमत हे, मम्मी, मम्मी, मम्मी। घूमत हे, घूमत हे जी। कहाँ बा? वो टेंशन नहीं हे, हमला टेंशन हे। हमर मन के यहाँ जीवन में सब प्रकार के विकार हे, जलते भी हैं, लालची भी हैं, और सबसे बड़े लालची ना अभी मोर नजर में लगथे, रामायण वाले मन घलो कम नहीं हे। झूठ नहीं बोलत हों कका, ते चाहे कुछ भी समझ, बड़े बड़े मंडली हे, ओला ना अभी यहाँ अगर हमन 12,000 में आ हन, अउ अगर 2 दिन पहले हमन का फोन आतिस नहीं, हमन 16,000 देबो भैया, ते हमर घर आके, भगवान कसम इसको छोड़ देते, नहीं होतिस? अतका लालची हन, अउ हमन रामायण पढ़ाते, नहीं होते। ज्ञानी हो भगवान शंकर जैसे, जानते हैं, जानने के बाद घमंड नहीं है, किसी और के सामने भी जाके बैठ जाते हैं। और पहले चीज समझना प्यारे, ज्ञानी के परिचय का होथे? ज्ञानी ओला नहीं कहाय जे कथा के बर गद्दी में बैठथे, ज्ञानी ओ नोहे जे चार ठन संस्कृत के मंत्र जानथे त अपन आप ला बड़े जन होशियार समझथे, ज्ञानी ओ नोहे जे भागवत मंच बैठ के बड़े बड़े गोठियाथे, ज्ञानी कौन हे जे 3 घंटा समय निकाल के चटई में बैठ के कथा सुनथे। तुमन हो ज्ञानी, हमन नोहन ज्ञानी व्यानी। दिखत हन ज्ञानी बरोबर? नहीं, ज्ञानी होते तो याद रखना प्यारे, तुम्हार गाँव फोकट में रामायण पढ़े बर आतेन अगर ज्ञानी रहतेन ता, पर हम ज्ञानी नहीं हैं। क्यों? फ्री में नहीं आन। एमन देबो किही तब आबो कहे। अउ नहीं देंव कहितिस ना, भगवान कसम मैं नहीं आ रहा था। हमन ज्ञानी हैं जी? नहीं। लेकिन मैं चाहता हूं कि शायद जितना पैसा, जितना वो अपने धन की आपूर्ति हमारे लिए कर रहा है, शायद अगर पांच आदमी सुधर जाए तो हमारा पैसा लेना सार्थक है।